जय बेटा के कारण है मरर बाबू। आहो। 9 महीना अपना उदर में रखलिए, बेटा के 10वां मास जन्म दिलिए। 16 हाथ के सारी सोरी घर में सजा दिलिए। हे ये बाबू भैया सा। बिसरल बात, 12 बरस बीतल जा रहा है, आई याद कर दिल बाप, कौन दशा में हमर बेटा है, जिंदा छे कि मर गेल? अच्छा मरर बाबू। हाँ बड़की माय। कौन उद्देश्य से हमरा घर एलिए? कलियो तोहर बेटा जे रहो ज्योति महाराज, ओकरा कते दिन भेलै अकेली बनस जेना? हमरा बेटा के? हाँ। 12 बरस में 10 रोज बाकी छे मरर बाबू। 12 बरस तोरा बेटा के पुर गेलो ये बड़की माय। मरर बाबू, बेटा के जन्म दिलिए हम, दिन जोड़ जोड़ सप्ताह बनलिए, सप्ताह जोड़ के महीना बनलिए मरर बाबू, महीना जोड़ के साल। बेटा के 10 रोज बाकी छे 12 बरस। 10-5 रोज के कोनो माने नहीं है छे बड़की माय 12 बरस में। से तो 12 बरस से आब बीत जाइ छै, 10-5 रोज के कोई माने नहीं छै। मरर बाबू, की कहै छी से कहू। जकरा घर से बाहर 12 बरस बीत जाइ छै बड़की माय, ओकरा लिए शुद्ध बात हुए पड़े छै। उ केना के शुद्ध हुए पड़े छै? तोरा लौआ बाभन के मंगबे पड़तो। लौआ बाभन का? हाँ। उ कथी ले? तेरा घर के निभावे पड़तो। डेरा घर का? हाँ, और तोरा कुश के कुशपुत्र बनबे पड़तो। उ कथी ले? सात बांध के ऊख बनबे पड़तो। सात बांध के ऊख बनबे पड़ता? हाँ, तोरा घर में और कुछ हो? आगे मैं हे हो मरर बाबू, हमरा घर में, हमरा घर में एक हम छियै, एगो हमर दुल्हिन छै। दुल्हनो तोरा घर में छो? हाँ। अच्छा ई बता, तू घर के मालिक छी कि तोहर दुल्हन छियो? ई कौन बात राख दिल मरर बाबू? आइ काल्हि के युग छै, जहिया से नीतीश के राज भेलैया ना, ओहि दिन से बुढ़िया माय के कोनो मान न छै। जे बात छै कि उ दुल्हिन के छै। जो यदि अगर ओहि दुल्हिन के बात नहीं रहते त कहते, कन्या है, कुछ न बोल। फेर कहते, हे कन्या, ऐ कथी ले भटर भटर करै छियै? कते कप चाय बनैया, बनबे ना हैया, ओतऽ सस्पेंस राखल या। अच्छा, ई बात नहीं कह सकै छी जे दुल्हने घर के मालिक छियै? ए हमर दुल्हिन, आगे मैं हमर दुल्हिन नहीं छियै मालिक, हम छियै मालिक। जे कहबै दुल्हिन का से मानते, लेकिन घर घर के बात बतबै छियै, कुकरो घर एहन खाली नहीं छै कि दुल्हिन मालिक नहीं हेतै। तू हर बात में लेकिन लगबै छी, लेकिन के माने है छै? बहुत माने छै लेकिन के। हम अपना दुल्हिन के जे हम कहबै से हेतै। एक बात हमरो मनबा मरर बाबू? कोन बात छियै गे? आइ दुल्हिन के यही सिंह दरबार पर बोलबै छियै, कम से कम 12 बरस पहले या कहिया अबा कि नहीं अबा, कम से कम एक नजर हमरा दुल्हिन के देख लिया, भरि मन आशीर्वाद दे दिया मरर बाबू। दोसर दिना घुरि फिर के बोल तऽ नहीं देख सकै छियै? आगे मागे में हे दिन कर दीनानाथ बाबा, तोरे कहै छिया, कहिया हमरा खातिर उ दिन सुदिन हेतै कि मरर बाबू हमरा दुआरि पर एतै? आइ बोलबै छियै मरर बाबू, कम से कम हमरा दुल्हिन के एक नजर देख ले। अच्छा, जब तोहर इतना श्रद्धा छो तो जरूर तोरा दुल्हन के देख के जेबो। ठीक छै। आओ बैठा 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 मारा राजी। आय कुरसी हो जुगा आई हो बैठा। जाहो जाहो। बैठ मारा रा हमारो दुआर जी। आहो बैठ बैठा बैठा मरार जी, आहो हमारा दुआरी, आहो बैठा। जाहो जाहो। बैठ मारार कुरासी हो जो जुगता हो। कन्या है। बाप रे बाप, बड़की। ए दुल्हीन। हाँ माँ जी। सुतल छ कन्या। ए दुल्हीन, जहिया से बेटा हमर कनली बन गेलैया, ऐ कन्या का दुर्गा माय खाली नींदे दे देलकैया। हे तीन कोन नगरी के माता बहिन बाबू भैया सा। कन्या। हाँ माँ जी। सुतल रहा। माँ जी, हे यो घोलत गेलिए, नीन पर गेल रहिए, से की भेले माँ जी? आइए तो भेलैया। कन्या। हाँ माँ जी। आइ 12 बरिस बीत गेलैया, तोरा अचरा तर में झपा के रख लिया, कहियो सिंह दरबार के आंख नहीं देखे देलिया। हाँ। आइ जरूर फिर गेलै दुल्हीन। सबसे पहले तू कपड़ा बदल लिहा, सुनै छा? हाँ माँ जी। कपड़ा बदल लिहा, 2 कप चाय बना लिहा आ 1 लोटा पानी तरहत लगा लिहा। दुल्हीन जल्दी से हमरा नजदीक अइहा, सुनला ना? ठीक है माँ जी। ठीके छे। आय आहे जल्दी से अइहा। एक है की कहली, दुइये कप लगावेला? अब की कहबै, ऐ मास्टरवा के तऽ लार चुएत रहै छै, तोरे खातिर 2 कप मंगलिए, 1 कप मरल बाबू के देबै। हमेशा पूछै छियै, एगो तू पीबी एगो ऊ। तोरे खातिर मंगलिया हे हो मास्टर बाबू। अच्छा, हमरे खातिर? हाँ हाँ। तब तो ठीक छो। दुल्हन के हाथ से कहियो नहीं ना चाय पिलाया, आइ पिलबा ना। तो हम खुश भए जेबो। हाँ। अच्छा। आहे जल्दी से अइहा, जल्दी से अइहा। जाहो जाहो तीन कोनमा नगरी के बाबू भैया सब। जल्दी से अइहा हे दुलही, सासू माँ के नजर टिकावा। जल्दी से अइहा, जल्दी से अइहा, जल्दी से अइहा हे दुल्हिया, सासू माँ की नजर दिखावा, सासू माँ की नजर आप है अशोक बाबू स्थानीय निवासी। इन्होंने भगवान के दरबार में शानदार 21 रुपए भेजे हैं। जय हो नानी बाबू की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। बरदारी लाला दुल्हनिया रंगन ये महल में जल्दी से आबिहा, देरी नहीं लगाबिहा। जल्दी से आमिहा, देरी नहीं लगामिहा। जल्दी से अइहा दुलई, सासू माँ के टिकावा। सासू माँ की नजदीका, सासू ये माँ की नजदीका। दुल्हीन आबै छ। एगे बड़की माय, तोहर दुल्हन त लागे छौ सुतैये में घोष छौ। की करबै हे हो बाबू।